ये ऊपर कैसे चढ़ आई ते? जौन कुआ पे जब पानी भरबे जाती हो ना, वो कुआ तुम्हारे बाप को, लोकू दद्दा को। हमारी वजह से पूरे मोहल्ला पानी पीबे मिल जाए तो फिर जो कछु तुम कहो हम वो तो करबे तैयार हैं। सास के इनके वजह से जो पानी हो रहा छूत होगो। हम आई जात हैं लेके, एक शब्द भी ना बोल दइयो। और वो पाट पे चढ़ गए थे, सो कौन सा हम तुम्हारे पानी में घुस गए थे? हाँ, लोकू दद्दा। हाँ। जितनी जमीन पड़ी है नीची जात की। आओ। ना ससुर खरीद ले। एक खरीद लो, सास की नीचे जात नहीं, कोना ना कछु पतो चल ले। का नहीं तो सारे का हड़प ले। हड़प लो, सास का ना अंगूठा छाप रहे हैं। अंगूठा छाप धरे और ना हो तो सारे को कुचर के मार मार भी, ज्यादा अगर उनने धमकी दई या कछु करी सो। अरे नीची जात के अपन से हाँ कम बढ़ जे हैं, सास है। कहो नहीं अपन ठहरे अमीर। और का? ऊपर जात के। काय फूलमती, आज तो नई धुतिया पहर के जा रही पानी भरबे। अरे कौनों के ले आई हुए चुरा के? काई, अब तुम्हारे मारे ओन्ना लत्ता पहरबो छोड़ देबे का? और चुराबे के लारे तो तुम्हारी लुगाई की चुरा ले आए हम। और का हमारी उतरी उतराई तो पहनवाई। ओन्ना लत्ता बचे सो भी और पहरवाबो छोड़ दो। ए सुन ली, अपनी जात के हिसाब से मुँह चलाइए, सुन ली। तुम्हारी औकात कहाँ जो हमारे सामने मुँह चला लो तुम। बड़कन की जिंदगी निकल गई हमारे सामने गुलामी करत करत, और तुम आज की बहुएं हमारा लोग बक कर रही। इतना घुस जाओ घुटन ना तो चंगे बन जाओ। हट, लोकू दद्दा, जो तो अपन का हल्के में ले रही। नीची जात के हैं सो तुम्हारे बाप को नहीं खाई के तुम हमारे घरे बना के धर जात। और बड़े आदमी हुज्जो सो अपने घर के लाने हुज्जो, ये तो जो नइयां के दूसरे की बहुअन बेटियां ना मुँह चलाओ तुम। ए भग माए, नीची जात की कहूंगी। ए भग तो जा निपोरा कहूं के। सुनो बेटा, बिलवा जहाँ बंदी सुन लाई, जौन कुआ पे जब पानी भरबे जाती हो ना, वो कुआ तुम्हारे बाप को, लोकू दद्दा को। हट, प्यासन मर जे हो। अरे ले ले ले, का होगो, का होगो, अब चला मुँह चला, कित्तो मुँह चलाती। ओ, बहुत हम लोग को भोग कहती जाए। ले, अब चला रहा हूँ मैं, मौका कर ले है तो बता, हैं? ले, जो छू लो मैंने तो का। ओ, जो मोहा, जो गाल छू लो मैंने तो। मैंने भी छू लो, मैंने भी। हाँ, का कर ले है, बता, नीची जात कहूँ की। सुनो बेटा, ओन्ना लत्ता सादे पहरबे से तुम्हारी नीची जात ना बदल ले, जात। रहो तो नीच के नीच ही। हट! भग गई नीची जात। काय? कैसी रही? अरे कैसी रही? अरे भले ही नीची जात की हती, हाँ। लेकिन लगत अच्छी हती जो औरत। तुम्हें अच्छी लगी का? बहुत अच्छी, दिल में छा गई मोए। देख, कहते तो सेटिंग करवा दो मैं। करवा दियो। हैं? हाँ। लेकिन नीची जात की यार दूर रहिए ता दूर, ज्यादा ना छुपिए। अब तो कछु ज्यादा ना छुपम, बस मनोरंजन कर ले, तनक बहुत। बस कौन का पता चल गो तो ससुर को कच्ची पक्की रोटी लान लगे साथ अपना। कछु नहीं कहूँगा, पता नहीं चल पाए तुम्हारे हमारे सिवा। हाँ, ठीक है ता। चले फिर। चल। पीछे पीछे चले। हाँ। दिखा नहीं रहो का? तुम्हें नहीं दिखा रहो। और तुमने हमारी लुगाई की गुंडी फेंक दई थी ना उस दिन ना। फेंक दई थी सो। नीची जात की यार, नीची जात की तरह रहो करियो। अरे भाई, अरे पहले अपनी लुगाई को मुंह बंद कर ले, घरे जाके सुन ले। हम तो कर ही लेबी, और बड़े आदमन की लुगाई है, और बड़ी जात की, थोड़ी बहुत बातें तो होती ही रहती हमारी। बड़ी जात की होंगी तो अपने घर के लाने, हमारे लाने नहीं बनी, सुन ले ना। का होता है कि इनकी नीची जात के बारे में, इनकी जात ही खराब है। का कहते ने, ऐसो घले कान पे कि भनभना जाओ एक में, और खानदान के बारे में बोलवे से पहले ना अपने घरन में झांक के देख लो। अरे तुम रहने दो तुम, ठीक है, तुम निकल लो, तुम जाओ। ये नीची जात की कभऊ नहीं सुधर सकत, बोलवे की तक तो तमीज नहीं है उनका। बाकी में नहीं है भाई, यार, मतलब बोलने की तमीज। क्या लियो? हे ऊपर वाले, तुम ऐसे आदमन कब सजा देहो? काश कि तुमने हमें भी कोनो बड़ी जात में जन्म दओ होतो ना, तो आज हमें ऐसे आदमन की बातें ना सुनने पड़ती। मैं बनाए हैं। ए, दिखात नहीं है का तोय? मों चला रही फालतू में, भाग तो रहा हूँ मैं। और वो भी सही है तुम्हारे। भज्जा भर लो जल्दी, फिर हमें घरे तो जाने। अरे यार रुकियो तो ना, नीची जात की मोड़ी ज्यादा मों चला रही। कहे तो दिखात नहीं है का? बात कर रहा फोन पे, ज्यादा बीच में मों चला रही। और तुम कहाँ जानो बात कर रहे हो? तुम्हारे बाप दादा ने कबू फोन देखे है? अरे कछु नहीं यार, नीची जात की लुगाई मों चलाई थी। अरे अपन लोग कछु कह सकत? ए, इतना छल्ला उठा दे ये मोरा। अरे, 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 ये ऊपर कैसे चढ़ आई ते? तो मैंने तो कही थी कि छल्ला उठा दो। ये चढ़बे यहाँ कीने कही थी तो पे? सास के इनके वजह से जो पानी मोरा छूत हो गओ। इतनी देर से भाग रहा हूँ तो मैं। तो वो पानी भरने नहीं है जो चलूँ मैं। भर लो भैया, गुस्सा काहे हो रहे, अब आगे से गलती ना हुज्जे। तुम्हें नहीं सुधरने यार, ज्यादा ही खराब है तुम्हारी। भर लो तुम्हारी। सुनो भाई साहब, बहुत देर हो गओ हमें सुनत सुनत। अब हम आई जात हैं लेके, एक शब्द भी ना बोल दइयो। और वो पाट पे चढ़ गए थे, सो कौन सा हम तुम्हारे पानी में घुस गए थे? अगर वो कुआं में पानी ना होतो ना, सो मूत तक नसीब ना होतो तुम्हें पीवे, सुन लई? मैं क्या आओ? ए, दिमाग खराब हो गओ तो मौसम में मैं क्या आओ? अरे सो का हो गओ तो दिमाग में? अरे वो नीची जात की लुगाई नहीं चढ़ गई थी घाट पे। सो का कहे तुम्हें? पूरा पानी फेंके और डब्बा संदा। लेकिन गुस्सा तो ऐसा हो रहो जैसे कौन है मुद्दा होई। हे दद्दा, मजाक के मूड में ना रहो करे थे हमेशा। और मैं का कहे तो, वो नीची जात की लुगाई चढ़ गई थी घाट पे, पूरा पानी फेंके आओ मैं। 1 घंटा हो गओ तुम भैत भैत। ए, कौन है वो लुगाई सास? नाम बता मोए नाम। चंग बना दा जे है एक में चंग। अरे बेई नहीं है नीची जात की, फूलवती। अच्छा, त जा फूलवती, हाँ, ज्यादा लुक फुकी चढ़ी। अरे तो बेटा बिल्कुल टेंशन ना लइए। लौंगू दद्दा ना, लौंगू दद्दा। प्यासन ना मारता तो हमारा नाम भी लौंगू दद्दा नहीं। तो देखिए सास को पूरे मोहल्ला पानी भरवे ना मिले है अब। हट। तुमने यार रोशनी सही नहीं करो यार। काहे, का हो गओ? तुमने यार गलत करो लौंगू दद्दा से बुराई करके। पूरे गाँव में पानी भरे ही मर रहो। तो काहे अब कुआं पानी नहीं भरन दे रहा कुआं से? हम नहीं दे रहा, कुआं नहीं भरे पानी। चलो ठीक है, कछु बात नहीं, हम देख रहे हैं कि कैसे नहीं भरन दे रहा। ठीक है, तो फिर जाओ, फिर उससे माफी मांग लो यार तुम लौंगू दद्दा से। हाँ, हम कर ले रहे। कछु जनन हाँ, 2 दिनों से पानी नहीं दओ भरन, सब मछरिया सी तड़प गई। ज्यादा प्यास लगी हो तो हमसे कह दो लौंगू दद्दा से, का ता प्यास बुझा दइए, दिल की प्यास। तुम दद्दा एक बात हमारी कान खोल के सुन लो। हाँ, सुना दो। अगर हमने एक ही रिपोर्ट कर दई, हाँ। कि गाँव के आदमी छुआछूत मानत और हमें पानी नहीं भरन दे रहे, सो बे घले डंडा कि उठत ना बने 10 दिना। ओ, अगर हमारा घल गओ तो तुम पे ना उठत बने 10 दिना। बदतमीजी से बात नहीं करने, सुन ली दद्दा। का? बदतमीजी? बदतमीजी अबे दिखाई कहाँ है दद्दा? अगर दिखाए पे आ गए तो मजा ही ना आ जाए। और जा उंगैया तनक नीचे कर ले, नीचे छबत की होती तो काट के फेंक देते जा। हट! अब भग महा दूर का। हमें तो जो समझ में नहीं आ रही दद्दा कि तुम चाहत का हो। पानी काहे नहीं भरन दे रहे हमारे मोहल्ला के आदमन है। चाहत? चाहत तो का बहुत कछु है हमोए। काजू मांगे तो दे सकत का? अगर हमारी वजह से पूरे मोहल्ला पानी पीवे मिल जाए तो फिर जो कछु तुम कहो हम वो तो करबे तैयार हैं। हैं? अब बता दो ना तुम का चाहत हो? पूरे एक महीना लो तुम्हें रोज आने कहाओ हमारे लो। हमन की मन की इच्छा पूरी करने कहाई। बताओ। लेकिन तुम तो दद्दा हमोरन से छुआछूत मानत हो, तुम तो हमसे छुपते ही नहीं हो, फिर तुम अपने घरे बुला रहे हो। अरे जब जेब में धरो रोकड़ा, तो छुआछूत की माँ का। तो भैया रो, पहली बात तुम्हारे भाई ने एक वीडियो शिक्षा और मनोरंजन के हिसाब से बनाई है, तो भैया रो सपोर्ट कर रही, कैसे टॉपिक ऐसो है कि बहुत जन भैया हरो संग दे है, कछु ना दे है। तो अगर आप भैया हरो सपोर्ट कर रहे हो और सपोर्ट बना रहे हो तो बिल्कुल भैया हरो हम अधूरी वीडियो को दूसरो पार्ट बनावे की पूरी कोशिश करबी, ठीक है। काहे से भैया हरो देखो, आप सब्सक्राइब करो चैनल खां या फैलाओ, तो तभी तो ज़्यादा हमारा मन लगे, नहीं तो कहाँ से मन लगे इस टॉपिक पे वीडियो बनावे में। तो अगर आप वहाँ संग दे रहे हो तो बिल्कुल भैया हम वीडियो बनाबे आएंगे, ठीक है। तो सब्सक्राइब कर लो भैया सब जने चैनल का पहले, और लाइक करके कमेंट में बताओ कि कैसी लगी वीडियो, फिर फैला दो यार सब जगह, ठीक है। मिलबी अगली वीडियो में बहुत जल्दी, कमेंट करके बताओ दूसरा पार्ट कब ले आऊँ, बहुत जल्दी ले आऊँ।